एक खाली आवा ना सुनो ये जान हम बतिया कहिले आवा ना एक बार हमरा से मिले पहिले के बतिया भूल जायब तो रिस्क बाटे मुलाकात में पहिले के बतिया भूल जायब तो रिस्क बाटे मुलाकात में अच्छा राती के फोन जाने करे यार सोया सुतल बाड़े साथ में राती के फोन जाने करे यार सोया सुतल बाड़े साथ में बात हो अरे कैसे समझ मजबूरी बा छत पालुका के तोह से करो तनी बात हो हम नहीं करे मैं अपना सैया संगे घात हो छोरा परान भनी दोसरा के जान भर होत रहे बात में छोरा परान भनी दोसरा के जान भर होत रहे बात में राते में फोन जानी करे यार सोया सुतल बाड़े साथ में राते